अरे बबुआ तोरा घरे लड़की देखे नु आई रहू सर हित काल। अरे बाग हो बड़ा ज्यादा दहेज मांगता रसन। कितना मांगता रसन? 2 लाख रुपया एगो अपाची गाड़ी। बाबा रे बाबा ओकनी के घर में माई बहन नहीं की सकारी नतिया के बेटा दूल्हा कितना महंगा महंगा बेचता रह सर इतना दूल्हा महंगा बेचे के चाहिए। ए बबुआ डीलर साहब कहाँ बड़े हो? का हो हम ही डीलर साहब बोली। अरे हे हमार पियार का राशन कार्ड बा हम अपना नाती के भेजल नहीं तो राशन काहे न देले है रे? देखी सुनी। बाबा रे बाबा है ना देखो हमार देह छू के बतिया तो बड़ा मऊगा बारे दादा। हमार दिमाग साफ खराब हो गए पूरा खराब हो गइल बा। का हो गइल बा हो? बाग मर्दे पहले कैलेंडर आवत ला कितना बढ़िया 12 महीना के 12 गो देवी देवता रहिलो एक हगो पलटत जा जनवरी फरवरी 12 गो देवी देवता मिललो। अब देख लो जनवरी महीना पलटत तो कैटरीना कैफ आ फरवरी महीना पलटत तो प्रियंका चोपड़ा आ मार्च महीना पलट तो दीपिका पादुकोण आ अप्रैल महीना पलट तो सनी लियोनी हेंगा क के बिया ओकरा आगे पलटे के मोने नहीं करत। ऊ काहे हो? ओकरा आगे पलट बनू तो इंग्लिश वाला हेंगा क के खड़ रह तरी सब। हम हई बाहुबली हम कुछ उठा के फेंक दिले कुछ। ठीक बात तो तनी हई उठाई बे। का भई रे काहे कुखो तरिस? अभी बाहुबली के सुते के टाइम हो गइल बा सांझी का उठाएम। हमरा लोग इतना दिमाग बानू कि कोनो सवाल के जवाब धड़ा देनी। दे देबा पूछी। हाँ। अच्छा तार मेहरारू कौन कलर के साड़ी पहनले बिया? हरियर। कौन कलर के टिकुलिप लगैले बिया? लाल। कौन कलर के ओठलाली? गुलाबी। आ तारा लइका होई कि लइकी? लड़की। टेटनस के सुई लेले बड़ा नु।